न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। जांजगीर चांपा के खोखरा म आयोजित भरोसे का सम्मेलन ल संबोधित करत हुए राज्यसभा के नेता प्रतिपक्ष मल्लिकार्जुन खड़गे कहिस, भूपेश सरकार ह पूरा करिस अपन वादा, हमन देश ल आगे बढ़ाए के करे हन काम। भरोसे का सम्मेलन ऊपर नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल करिस पलटवार, कहिस, झूठा वाहवाही लूटे म लगे हे कांग्रेस। कांग्रेस म कोनो के कोनो ऊपर भरोसा नइ होय के चंदेल ह लगाइस आरोप, कहिस, कांग्रेस सत्ता के करत हे दुरुपयोग। दूसर राज्य के बीजेपी विधायक मन के छत्तीसगढ़ दौरा ऊपर मंत्री अमरजीत भगत के आइस बयान, कहिस, पार्टी ल स्थानीय नेता मन ऊपर नइ हे विश्वास। नेता आही, घूमही फिरही अउ चल दिही वापस। बता दन, महाराष्ट्र अउ राजस्थान के बीजेपी विधायक आही छत्तीसगढ़। बिलासपुर सरकंडा क्षेत्र के बहतराई बिजौर के बीच मुरुम खदान म टिकरापारा अउ लिंगियाडीह निवासी दू लइकन के डूबे ले होइस मौत। घटना ले इलाका म फैलिस सनसनी, पुलिस मामला के करत हे जांच। गरियाबंद के फिंगेश्वर थाना क्षेत्र म जतमई घटारानी घूमे आए सैलानी ले भरे ट्रैक्टर पलटे ले एक मासूम नोनी के होइस मौत, जबकि तीन घायल मन के अस्पताल म जारी हे इलाज। ट्रैक्टर म 40 लोगन रहिन सवार। कांकेर नरहरपुर थाना क्षेत्र के सिंगारवाही म एक पति ह अपन पत्नी के गमछा ले गला दबा के करिस हत्या। आरोपी ह हत्या कर जंगल के बीच जमीन म दफना देहे रहिस शव। पुलिस ह आरोपी ल कर लिए गिरफ्तार। पवित्र सावन महीना के छठवां सोमवार म आज छत्तीसगढ़ के वृंदावन म उमड़िस भक्त मन के भीड़। चंपारण के चंपेश्वर महादेव मंदिर म बिहनिया ले ही शिव भक्त मन के लगिस तांता। छत्तीसगढ़ के प्रसिद्ध धमतरी स्थित गंगरेल बांध म शराब दुकान खोले के विरोध म ग्रामीण मन करिन जम के प्रदर्शन। धमतरी गंगरेल मार्ग म सांकेतिक चक्का जाम कर शराब दुकान के करिन विरोध। प्रशासन के आश्वासन म प्रदर्शन करे गइस समाप्त। छत्तीसगढ़ के दू अलग-अलग जिला म वाहन होइस दुर्घटनाग्रस्त। कवर्धा के चंदैनी अउ नवागांव के बीच चलत ट्रक म लगिस भीषण आगी। ट्रक चालक कूद के बचाइस जान। त उहें जशपुर के कोतबा लवाकेरा हाईवे के रेलिंग विहीन पुल म लटकिस ट्रक, आवागमन होइस बाधित। स्वीप कार्यक्रम के तहत कोरबा के कमला नेहरू महाविद्यालय म मतदाता जागरूकता कार्यक्रम के तहत बनाए गइस मानव श्रृंखला। ये दौरान महाविद्यालय के प्राचार्य डॉक्टर प्रशांत बोपापुरकर ह छात्र छात्रा मन ल संबोधित करत हुए कहिस के अपन वोट अपन अधिकार हे, अपन आसपास के लोगन ल जागरूक करना हे हमर कर्तव्य। वन मंडल बलौदाबाजार अर्जुनी परिक्षेत्र के कुसगढ़ म हाथी के हमला ले खेत म काम करत एक ग्रामीण के होइस मौत, त उहें दूसर व्यक्ति हे घायल, जेला वन विभाग के टीम ह इलाज बर भेजिस रायपुर। आजादी के अमृत महोत्सव ल लेके चलाए जावत हे हर घर तिरंगा अभियान। रायपुर के सीआरपीएफ तुलसी बाराडेरा कैंप ले निकाले गइस हर घर तिरंगा बाइक रैली। ये अभियान म सीआरपीएफ के 65वां बटालियन ह बढ़ चढ़ के लिहिस हिस्सा। कोरबा कुसमुंडा थाना क्षेत्र म 5 साल पहिली गुम होए एंकर के गुमशुदगी अउ हत्या के राज ले उठिस पर्दा। मामला म पुलिस ह एंकर के प्रेमी जिम संचालक मधुर साहू अउ ओखर एक साथी ल करिस गिरफ्तार। मृतिका एंकर सलमा सुल्तान द्वारा शादी बर दबाव बनाए ले चुनरी म गला घोंट के आरोपी ह करिस हत्या। हत्या के बाद दफना देहे रहिस शव। आरोपी कना ले कई लड़की मन के आपत्तिजनक फोटो, वीडियो अउ हार्ड डिस्क करे गइस बरामद। सुकमा जिला के घोर नक्सल प्रभावित एलमागुंडा गांव के ग्रामीण मन ल स्वतंत्रता दिवस ले पहिली मिलिस बड़का सौगात। 25 साल बाद गांव म पहुंचिस बिजली के सुविधा। सालों बाद विद्युत सेवा पहुंचे म ग्रामीण मन म हे खुशी के लहर। ये मौका म ग्रामीण मन सुरक्षा बल अउ प्रशासन के जताइस आभार। रेलवे ह रक्षाबंधन ले पहिली रेल यात्री मन ल दिहिस बड़का झटका। अलग-अलग सेक्शन म मेंटेनेंस वर्क के चलत बिलासपुर जोन के कई ट्रेन फेर करे गइस रद्द। 16 ले 23 अगस्त तक रायपुर गेवरा रोड मेमू पैसेंजर समेत कई ट्रेन रही प्रभावित। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।